जय जोहार संगवारी हो। तो आज जो ये वीडियो मैं लेके आया हूँ, लॉन्ग वीडियो है, पूरा 22 मिनट की वीडियो है। और ये वीडियो है सीजी 11 किंग की, एकदम जस्ट अपलोड होय हे आज ही। तो ये वीडियो मैं तुमन के लिए रिएक्शन वीडियो बना के लेके आया हूँ। सीजी 11 किंग की वीडियो, जइसे मैं पकलू 85 की वीडियो की तारीफ करथों हमेशा, वइसे सीजी 11 किंग की वीडियो की तारीफ करथों। एकर सेती काबर कि वीडियो में स्टोरी होथे और एक कैरेक्टर नहीं, एमे कैरेक्टर बहुत सारा रहिथे और हर एक कैरेक्टर के पीछे एक स्टोरी रहिथे। जेमे एक झन हे, जेकर नाम तो नहीं याद आथे, तो थोड़ा सा मोटू, कभी अंधा बनथे, कभी लंगड़ा बनथे, ओकर बहुत झन ला पसंद आथे, यानी कि एक्टिंग दोनों जोड़ी झन के मस्त रहिथे। वैसे तो सब झन अपन अपन जगह पे अच्छा करथे, लेकिन ओकर मन के कॉमेडी बहुत अच्छा लगथे। तो चलो वीडियो ला शुरू करथन, वीडियो में लास्ट तक बने रहना और वीडियो पसंद आही तो लाइक जरूर करना, नहीं पसंद आही तो भी लाइक कर लेना, काबर कि वीडियो अच्छा ही रहिथे। तो चलो वीडियो शुरू करथन। वीडियो के शीर्षक है गांव के स्कूल और वीडियो के ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ और चैनल का नाम भी डिस्क्रिप्शन में डाल दूँ, तुमन चेक कर लेना। अब ये हुक है वीडियो के। मोर बेटा के ऊपर भूत हावे ना, तो भगा देते हैं। देख, तोर बेटा के मैं भूत ला भगा दहां, लेकिन ओकर से पहले मोर डौकी ल तोला भगाए बर लगही। एकरे मन के बात करत होगी, कॉमेडी मस्त लगथे। नहीं जान पास तैं। बता तो, बता बस कि नहीं? ओरे तुम मुहटा में खड़े हाँ। उठाए कटिया। चल बेटा, चल, चल, हमन मन भी छोटे रहेन तो खूब कहान। चल, चल, तो गुरुजी सामने सुना तो रंगमाला। चल। सुना ना रे। से ठीक है, तोला दे तो। चल सुना। सुनात हों। गुरुजी, गुरुजी, चाम चटिया, गुरुजी मर गे उठान खटिया। तैं कहाँ जाबे ओ मोर ले बिछक। चलो वीडियो अब फाइनली स्टार्ट होथे। स्टार्टिंग एकरे से होथे जो कॉमेडियन है। आओ। चल बेटी, जतना हमन ला गाँव का तोरी घूमना रहिस, ततना हमन घूम डारेन। अब ते जाबे पढ़े, काबर कि ना स्कूल ह खुल गे, त रोज जाबे अउ नांगा मत करबे। सुनत हस? अउ कोनो अंग जाबो ना हमन, काम रही त ते घर में रहबे, हमन जाबो। ते पढ़ाई लिखाई में ध्यान दे। हाँ जी, सुना ना। अउ तुहू ना जाबो ना हे, त बूता काम खोद डारिहा जी, त तू कमा कमा के लइहा, त चिकन चिकन खवाहा तुमन ला। अभी बुल बुल के खात रहेन चिकन चिकन, त तोर मन ह नी माढ़िस, सही? अउ ते मोला बूता काम भेजबे, त का ला बूता करे सकिहां मैं ह? भैया, आज के समय में सब बेटी मन ला पढ़ना चाहिए, बेटी बेटा सब ला पढ़ना चाहिए। लेखक बहुत। चल, चल, रेंग तो। तू अनपढ़ ह, त आहू ला अनपढ़ राखबो कहत ह काय? चल बेटी, मैं पढ़ाहां तोला रे। घर ला चेंज कर डरिस काय मन? अच्छा, अंधरा बने हे। चल, चल, हाँ। चल, चल, चल। दादा, मोर घर। दादा। देखा, कूलर ला चालू करके गे हवस ते हा। बाजत हवय। अई, बिगड़ जातिस ता रे। गाँव गे हस, कुछ बंद करके नहीं गे। डौकी। भुला गे रहेन जी। भुला गे रहे, उसने ते महूँ ल भुला जा। तू निकला तो मोर घर ले। तोर घर हे रे। तुम्हार घर हे ता? अब का जितना बढ़ना है, बढ़ चुकिस। खचर रे नहीं तो। जा पहले कूलर ला बंद कर, गरम हो गे होही। करंट सरंट आ जाही। करंट सरंट नहीं आए, बिजली बिल ह ज्यादा बढ़ी। जा, जा बंद कर क्या? हर बेटी सुन तो। काय? मैं घर दुआर ला जतना थोरे, त रांधत ले मोला बेला हो जाही जाने, त अभी 1 बजत हे। ठीक खाना खाए छुट्टी होए होही, त थारी ल धर, अब स्कूल चल। भात खा के आबे, अब एक घर झोंकबे न, तेल ते खाबे, अउ दूसरा झोंकबे, तेला हमन बर लेके आबे। हाँ, कैसे कथस तैं हवा? अभी जहाँ तक गुरुजी ह दू डंडा नहीं मारी। हाँ हो। अरे गुरुजी मन पीठ ल मारथे, पेट ल नहीं मारे, समझे? जा तो ते। दे दे, खाली थाली धर के आ गए। कौन है ये पागल आदमी? अरे। हाँ भाई, ए, दे ले। कैसी लगी? कैसे रे भात लेके नहीं आए? तोर दादा ओती भूखा मुंडले परे हे। जा। आज एतवार हे त काला ना, अब बना। स्कूल बंद हे ता। त तोर दिमाग ह कहाँ गे रहिस? एतवार का तू बता दे। नहीं सके। गाँव ले आए हैं त कैलेंडरो नहीं देखे हैं त का निपोर ले पता पाबो। कौन सा दिन हे तेला? जा थारी ल कर दे, अउ मोर जगह बुता काम करे लगबे, जा। हाँ दाई, काला खाबो? भूख लागत हे ता। लड़की बिचारी मन बहुत काम कर लेथे। जान त रांध। जा घर दुवार ल बहारबे, मैं रांधहां, जा। हाँ हो, जात हों। बाहर दे। ये ले। कहाँ जाबे तैं मछली धरे? अरे अंकित। ओ तेरी बहन की लग गई। साला। अच्छा, एकर बेटा बने हे। मार देगा। इतना बड़े। साला लोफर तो बुलाए आए हवय। चल, स्कूल चल, तैयार हो बेटा, चल। नहीं जाऊँ मैं स्कूल। ये चल कहे ना। नहीं जाऊँ। तो गाँव में लोफर से किंदरबे? हाँ, किंदर, हाँ। कैसे टूरा? बहुत दे। बाते बात लेथस रे, इसी खान तला हमन। आई? मैं हाँ गाँव मोहल्ला स्कूल। अरे बाप रे। चल तैयार हो, अभी स्कूल जाबे, चल। मैं नहीं जाऊँ स्कूल में, बड़े स्कूल में जाहाँ। बदनाम हो गया। पैसा भी रही। मैं वो बड़का स्कूल में पढ़हां, जहाँ बस चले, बस में आहां, बस में जाहां। नहीं तो नहीं पढ़हां मैं। पढ़ाई तो नहीं हो, सही बात है। अरे बेटा, बड़का स्कूल, बड़का स्कूल कहत हस रे, गाँव मस्त पढ़ाई होथे बेटा। नहीं होवय गा। अरे तो मैं कैसे 12वीं क्वालिफाइड कर दाई बढ़िया। सही बात है। मोर शरीर में देख, कतका ज्ञान भरा हे। देख। कीचड़ में कमल खिलथे रे बेटा। तैं तो मस्त खिले हस गा। शहर में पढ़े थे तो नौकरी नहीं पाए थे अभी। अउ पढ़ गाँव में नहीं पाए, ठीक बनिस। ले। मछली धरे भाग जा, मारबे फेर। एती आ, एती आ, चल एती आ। मारबे मत। एती आ, नहीं मार, एती आ। मार साले का खोपड़ी तोड़। अबे साले। अरे टूरा, नौकरी नहीं पाए का ठीक बनिस का कहा था। नहीं समझे आजकल के लइका मन। नौकरी रहिसे, उहू में रेलवे में। एती ले डिप्टी में खट के जाए ना, तो पानी बने 2-3 आजकल के बच्चा मन नहीं समझे। अत्ता पानी मिला नहीं तो नहीं मिला। छोड़ के आ गए बेटा, रायपुर में रहे। ता? ता एक ठो साइकिल रहिसे, तेल बेचिस, तहाँ ले आइस हवय। ता आज दुख कलेश सामान है बेटा। फॉर्च्यूनर। आज 10 मंजिला हमार घर रथिस। ता? कई ठो सामान घर रथिस बेटा। फॉर्च्यूनर रथिस ले। कर आज। जा मछली धर। हाँ, तहूँ दुख तकलीफ कर ले बेटा, पढ़ ले रे। मैं नहीं जानों गा, मैं हाँ प्राइवेट स्कूल में जाहाँ। भैया जी मत मारा, बड़े लइका है। बच गया साला। आते हैं घर। कम नहीं छाड़ा हूँ आज तोला। भाग बेटा भाग रे, भाग भाग भाग। भगवा तैं वाला भगवा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। सुन ना। अब नहीं मानत है। हमर बेटा ला कछु कोई करे हवा रे। पहले बेटा देखा कछु कहन त देख बात ला मान जाए। सही कहा था जी। कुछ नहीं है। 2-3 दिन हो गए उसने लागत हवय। एक शरीर में भूत उठावय। मोला कुछ बैगा धरे लगही। जा तो। आजकल के कोनो लइका मन बात नहीं माने, कोनो भूत नहीं धरे। जा, बैगा पता करत हवं। जावा, जावा, जावा। शरीर में भूत निकालही का, शरीर के भूत ला। गरे चिखला कांदा के दिन में का साग रांधो ते समझ नहीं आती। बाजारों हो हाट में तो पूरा सब्जी मन के महंगा हागी धरे हवय। दादा, पारो। पाँव परत दीदी। खुश रह, खुश रह। हव, कहाँ बहिनी? तुमन कहाँ गे रहो? मई पीला। किंदरे। घर में दिखबे नहीं करत रहो, घर तुम के ताला देवाए रहिसे। हमन मई पीला ना गाँव गतोरी किंदरे गे रहेन, आजे तो आए हन। दादा, त मन ह भरिस बहिनी तोर? हाँ, भर गे। हाँ, वो सुन तो। हाँ, बता। तो लइका ला इहें गाँव के स्कूल में पढ़ात हस के अंते? मैं आने अंग भर्ती करहां कके सोचत बहिनी, काबर के गाँव के स्कूल में पढ़ाई लिखाई नहीं होथे। एक ठे गुरुजी हाथे लग मोर बेटी ह कथे, अब गल लड़ही हो गे हे मोर बेटी ह जाने, अनार अम तक ल नहीं जाने। सरकारी स्कूल ह ओसने च बहिनी, कछु पढ़ाई लिखाई नहीं होय, त सोचे सो कहाँ पढ़ाहां कके? मैं सोच डरे हूँ कहाँ पढ़ाहां। जेडी स्कूल में भर्ती करहां सीधा। 1 लाख फीस हे बहिनी उहाँ के। दादा, 1 लाख! मैं तो मर जाहां फीस ला पटात पटात दीदी। मैं हा ना जेडी सेडी स्कूल में नहीं, मोर लइका ल नहीं पढ़ाऊं दादा। ओतना तो मोर डउका ह नहीं कमाथे दई। ए दीदी सुन ना। हाँ? तोर बेटा ला ना गाँव के स्कूल में मत पढ़ाबे ओ। टूरा मन के संगति में बिगड़ जही। कोन टूरा बीड़ी पियत हे, माखुर खात हे, दारू पियत हे, बिगड़ जही दीदी, ते झन पढ़ाबे ओ। अब ओ टूरा ह बस में स्कूल जहाँ बस में है, तभे पढ़िया नहीं तो नहीं पढ़ा का कहाथे। दादा। त मैं सोचत हूँ ला करियर पब्लिक स्कूल में भर्ती कर दूँ काकी। नया स्कूल खुले हे का दीदी? मैं नहीं जानत हूँ। अरे भाटापारा में नहीं खुले रे, नया रे। गेले। दादा, वो स्कूल में? हाँ। ओकर फीस ला ते जानत हस? 1.5 लाख, 1.5 लाख। दादा, 1.5 लाख? उठो, उठो। 1.5 लाख। ओतना तो तोर ना, डउका साल में नहीं कमात होही। नहीं कमाए बहिनी, ओतका, ओतका। दादा, मैं तो ओको 50,000 होही, सकदार वो कहत रही बहिनी। किस्ती ले रहे थे का निपोरी? किस्ती काट दे रहते, मोर सोना चांदी बेच के ओला पढ़ाए रहते मैं। अब नहीं ले सकते। चांदी हा दुख सुख में काम आथे हो दीदी। ओ बाढ़ही त हमन बर सोन चांदी नहीं ले डारे हो। बाढ़े ले कछु नहीं होय, कमाए वाला लागी। अउ जे दिन तोर बेटा ह कमाही ना, ते दिन लात मार के दोनों झन ला निकालही। अंगरा के आगी काया लागे, भुर्री जीव म समाय। अब मैं सोच डारेन, मोर बेटी कहाँ पढ़े जही तेला। देखबे ना अम्मा, गायच के भात खाए स्कूल में जही कही। कहाँ पढ़े जही हो? गायच के भात खाए स्कूल में जही। अउ रोज एला संझा संझा ट्यूशन भेजा। अउ ताला बेली जीव हा देथे, मन मा बहिनी। ले त मैं जात हूँ। ले जा। तोर बिना सुन्ना दुनिया लागे, साए साए जग माय। हाँ गा। मैं बैगा खोजत हवं गा। मोर बेटा हन है। तोर बेटा बफुरहा हे। हाँ। तोर बात ला नहीं माने। हाँ। अपन मन के करथे। हाँ। तैं जाने? मैं तो बैगा बब्बा, मैं सब चीज ला जानत हवं। ये। हैं? त चल न गा। मोर बेटा के ऊपर भूत हावय ना, तेला भगा दे तैं। ये का मतलब? तोर बेटा के मैं भूत ला भगा दहां, लेकिन ओकर से पहले मोर डौकी ल तोला भगाए बर लगही। मोला ले जा भगा के बड़ा दूर। कौन है ये लोग? तो देख ले अंधरा ला। कैसे तोर शादी हो गए हे? शादी हो गया तो मोर बेटा हावय गा। अरे, आजकल मन के ना लइका ह पहले होथे अउ शादी ह बाद म। त मोला लगिस तोर शादी नहीं होही करके। त चल ना, भगा देबे, चल। तोला कहे हंव ना, सबसे पहले मोर डौकी ल भगाबे, तभे भगवा दे सकिहां। काबर कि तोर बेटा के भूत ल भगारहां ना, हाँ। त भूत हमर घर म रोही, अउ मोर डौकी ओला सुन डारही ना, त मोला जंगाही, ओकरे मैं बैगई ल ना छोड़ दे हंव, अउ भागही तभे मैं बैगई ल कर सकहां। मतलब तोर डौकी ल भगाए बर लगही मोला। हाँ। अब देख ले दऊ, तोर ऊपर हे वहाँ। चल आ, मैं कहत हंव, भगा के भगाहां फेर। ठीक है, ठीक है, जा, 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 जा। हाँ। हाँ जी, पाए बैगा? बैगा पाए गए हो अंधवा। तो अभी अभी गाना लाइसे जी। हाँ। त काय कहिसे? तोर बेटा के भूत ल भगा दहां कहाथे, त पहिली मोर डौकी ल भगा कहाथे। ओ का दोस्त ने कहाथे जी? अरे, मैं काकरो भूत ल भगाथंव ना है, तो भूत हमा का जाथे, त का रोथे कहाथे, मोर डौकी मोला जंगाथे कहाथे, ओकरे मैं बैगई नहीं करंव कहाथे। मोला बैगई करे मना करे कहात हावय। त मोर डौकी ल भगा पहिली कहाथे। त ओकर डौकी ल मोला भगाए पड़ही। मैं जानतेच रहें जी, तोर लाइन मारथे कके, ओकर मैं अपन घर नहीं बुलाए वाला। अब ये दे ना, भगाए के मौका मिल गया, तब भगाहां कहात हवा। हाँ रे, बेटा खातिर नहीं भगावंव मैं, नहीं भगावंव, दे। जा तैं, जा, जा। जात हंव, रहा तो बात करके आत हंव। फिर डायलॉग दोहराई। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ गा, मैं बैगा खोजत हंव। मोर बेटा। तोर बेटा ह ना बफुरहा हो गे, जाने, आन आन टुरा मन के संग किंदरत हावय, त उनके बात ला नहीं माने, अपनेच मन के करथे, अउ टुरा ह मच्छी धरा हो गे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। पूरा बर्बाद हो गे टुरा ह। त कैसे जाने गा? अरे मैं तो बैगा हंव, सब तोर आवाज से नहीं समझ में आथे। त चल ना गा, मोर बेटा के भूत ला भगवा देबे। तोर बेटा के भूत ला भगवारे से पहले तैं मोला ये बता, तैं मेल हस फीमेल हस? मैं फीमेल हंव गा। देख, तोर बेटा के भूत ला भगवार दहां, ओकर से पहले तोला मोर संग भागे बर लगही। चल दुनो झन भाग चली वो। ओ का बता? अरे, मोला गांव म रहत तोर बेटा के भूत ला नहीं भगारत बने, काबर कि मोर डौकी ह मोला खुद गांव ला भगवार दिही, जाने? अब तैं ह मोर संग म भागबे ना, अउ तोर बेटा ला घलो लेके चल देबे, तो ये तोर बेटा के भूत ला भगवार दहां। रहन दे गा, तेकर ला ओला भूते धरे रहन दे, लेकिन तोर संग नहीं भागंव मैं, अंधवा के संग मा। मारो अंधरा ला। रहन देवा जी, ओ टुरा के भूत ला ओकर शरीर में रहन देवा। का हो गे? मोर संग में भाग, त तोर बेटा के भूत ला भगवारिहां कहाथे। हाँ। त भाग जाओ का ओकर संग में? एक काम कर, तैं ओकर संग भाग जा, ओकर डौकी मैं भगा लेथंव। दादा, किसे कहा था भैया उसने? तुंहर मुंह संभाल के गोठियावा, नहीं तो ठीक नहीं होही। का हो गे, मोला बतावा तो। भाग रे रोगहा। अरे, जात हे ता। मैं जात हंव ता, मैं जात हंव ता, मोर डौकी भगा कहाथे। ए जात हे ता, मोर संग भाग कहाथे। त ओला काबर कहे गे रहा, मोला कथा ना, ओ तो बैगई ल कतका दिन के छोड़ दे हे, ओकर पाट के बैगई मैं करथंव। का होय हे तेला बतावा। हमर लइका के शरीर में भूत हे। मैं निकाल दहां, चला तो। हाँ। का? चला, चला, चला। कड़का भूत हे ता, चला देखा मैं। बेटा, कति हस रे? काय हो? हर बेटा, तोला भूत ह धरे कस लागत हे रे। चलो, मोला कहाँ भूत धरी, भूत ला त मैं धरथंव। छोकरा। मशीन। चल तोर भूत ला चेक करवाबो। नहीं करवांव मैं हा। चल ना रे, चेक करवा ले रे एक घांव। चलो, करवा डारहां। अरे बाप रे। मशीन हा। ये दाढ़ी मूछ लगाए का जरूरत रहिसे? मशीन तो मैं हरंव रे। चल, बतात हँव सारा तोला। ए रे, अरे बाप रे। मंत्रा, तोर ददा खाए संतरा। छू। कोन आस? कोन आस? तैं कोन आस मोला पूछने वाला? वाह रे बगई। बेटा, मोला मारत हे। नी मारही त, तैं काबर ओला पूछत हस? मैं पूछां, कोन हे तेला? मैं बैगा हँव कि तैं बैगा? हाँ, हाँ, तैं बैगा। चल, तू घुच। घुच। तैं कोन आस? नहीं जान पास तैं। मैं जान रहा हूँ तो बता। नहीं जान पास तैं। बता कि नहीं? अंधरा हे। खड़े हाँ। कोन हे? एदे। ए, रुको, रुको। एकर कहे मत जाओ। ए हमेशा मोला भ्रमित करथे। तैं कोन हस, बता। अउ तरिया म नहात हवं। ए नहाबे का, ए टूरी लक्स साबुन मा। देख, तोर लइका ह बढ़िया होगे। ये तो हवो। दाढ़ी मुच्छा लगा के। हव, देख तो नौकरी वा पाही कि नहीं, एकर हाथ ला देख दे तो। एकर पूरा शरीर ला देख डारेन, अब हाथ ला देख, देखवात रबे, अब मैं जात हूँ। चल बेटा, ठीक होगे रे। अब एक्टिंग करे बर ओकर बहनी भी आगे, मतलब साले होगा नरेंद्र के। वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। आना, आना रे। रुको जरा। बाहर में नाच लेना झूल झूल। सुन तो, सुन तो। हाँ, का होगे गा, बता। ए समालाल मन के घर कोन हरे? ओ तो जो नीला कलर के गेट दिखत हे ना, ती हरे। तो नीला वाला? हाँ। अच्छा। हाँ गा, तैं कोन हस? मैं है ना, यहाँ के स्कूल के गुरुजी हूँ, सरकारी स्कूल के। हाँ। अब्बड़ दिन होगे स्कूल खुले। अब देख ना, लइका स्कूल जाते नहीं हवय, घर घर बलाए ला पड़त हवय। पहले गुरुजी के नाम सुनत लइका मन मुँह तारत रहिस हवय। अब लइका मन गुरुजी ला मुतवात हवय। का कही? अतः भेजा तो लइका मन स्कूल। मोर शादी नहीं होहे गा। वाह दे। तो जल्दी शादी करना वो, तो लोग लइका मन के पढ़ाई लेट हो जात हे ना। कैसे गोठियाथस गुरुजी? गोठियात हँव, जल्दी शादी करबे तो लइका तो पढ़ही ओमन। तोर स्कूल में लइका नहीं मिलत हे तो मोर शादी करवाए में तू ले हवस तैं हा। ले भाई, मैं जात हूँ। स्कूल में आहूँ बइहा रे, अभी ता। अंकिता, ए अंकिता। ओती ल का देखत हस? अंकिता। ये गुरुजी, आवा, आवा। गुरुजी नमस्ते। हाँ, नमस्ते। नहीं जी, लइका ला अतका दिन बाद स्कूल भेजा तुम। बतावा, फब जाथा तुमला? गाँव के स्कूल में नहीं भेजों का कहत रहेन, तभो ले भेजत हँव। का खराबी हे गाँव के स्कूल में, बतावा तुम? कैसे खराबी नहीं हे? पढ़ाई लिखाई नहीं होय तुँहर स्कूल में, खाए ला भेजहूँ का मोर लइका ला, अब का थेथी हे? का थेथी हे? पूरा पढ़ाई लिखाई पूरा पहुँचा रहे, एक पूरा पोएम सही तुमला हे। चलो तो कहा। चल बेटा, चल सुना, चल, चल सुना। लड़की। चल, चल। सुना ना पोएम रे। सुना ना रे। चल बेटा, चल, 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 सुना रे, पोएम सुना रे। इज्जत के साथ चल, तो गुरुजी कान में सुना तो हमारा। चल। सुना ना रे। ठीक है, तो लगे तो। एक नंबर पोएम। सुनात हँव। गुरुजी, गुरुजी, चाम चटिया, गुरुजी मर गे उठान खटिया। हमर मन भी खूब सुने आहे। गालियाँ। अब इसने मइसे मन लगा लिया। पापा। तैं कहाँ जाबे ओ मोर ले बिचक के? मैं कहाँ जाहूँ गा तोर ले बिचक के? अरे धरे ला। अतके दिन होगे तो ये काय गाना हे? तहूँ का फुदे ना। हाँ, दहूँ हाँ। ले चल, इंतजार में रहूँ। हाँ। तैं कहाँ जाबे, तैं कहाँ जाबे चेपटी रे मोर ले बोचक के। तैं कहाँ जाबे चेपटी रे मोर ले बोचक के। तोर बेटा मोला का समझ के रखे? समझा ले ना एको दिन। वो लव लेटर पकड़ा हे। का होगे? ए धर देख, का देते, धर देख, देख। रोजेच के हुए का? अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। दादा, मोर बेटा के राइटिंग नहीं लगत हे मोला हा। तोर बेटा छदे हे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। ले भाई, ओला मैं समझा। साला उसका मारिहा ना। ओला समझा के रख, ओला रापटे रापट मारहा ओला। ओकर बलदा मैं क्षमा मांगत हँव, ओला माफ कर दे। देख तो लइका हे अभी ओहा, माफ कर दे। ओला समझा के रख, अब दिही ना त ठीक नहीं होही। पूरा गांव घर के मन ला ले आहा तोर घर मा। अरे ओसना। तो समझा दे ना, अब दोबारा गलती नहीं करे हो। बड़ा टेंशन हो गे, कोनो लइका स्कूल नहीं जात हे, पूरा परेशानी हो गे। ए गुरुजी, एती आवा। का ओती बरबरात जात हवा, एती गोठियावत, का होगे? एक एक महीना हो गे स्कूल खुले। भात खाहू। अब कोनो लइका स्कूल जात हे। हाँ। पढ़ाओ का मैं है? काला पढ़ा बता तो मैं। काला भर्ती करा मैं। अरे हाँ, मन डौकी डौका ल भर्ती कर लेवा। तुम पढ़े हो? हाँ। पढ़न नहीं खाबो। ले। का का लगही तेला बतावा, भर्ती होय बा। तो 12वीं रिजल्ट ले आबे धर के। वही आही। 12वीं के रिजल्ट? हम तो खुद 8वीं पास हन। ये तो सारा लइका जाथे स्कूल। छिछोला। अरे बेटा मच्छी झोला। हाँ। देख, देख। देख का लिखाय हे रे बेटा? जबर जबर अक्षर में लिखाय हे रे। दे न देखत हों गा। अभी बता तेला रो। I love you. दादा, कोन दिस तोला गा? अम्मा, आज देखबे ओ। का हो गे टूरा? देख तो कोन डोकरी हे, बाबू ला I love you लिख के दे हे। दादा। नहीं, नहीं, नहीं। मैं नहीं सोचे रहें रे, तोर बाबू अइसे करही कहिके। ए, रो मत, रो मत डोकरी मोर, रो मत। ए साला मानव काय? मोला कोई नहीं दे। वो जैसा गाँव में, वो गोरी गोरी टूरी नहीं हे रे। ये ओही ले साला खुद गिर के बेचारा। अब तू गया बेटा, अब तू गया देख। खसल के गिर के दर्रा म तोला देख के गोंदा फूल। समझाए ओला? हाँ, समझाए। हैं? आज के बाद वो कभू लिख के नइ दय। हाँ, तब ये का है? ठीक है। अब मैं लिख के दहां। चंदा रानी, चंदा रानी। ये का है भाई? बाबू लफंगा, बेटा लफंगा। चंदा रानी, चंदा रानी। दादा, गुरुजी। गुरुजी। वाह, कैसन माँ हे देखा। हाँ वो। का हो गे रे? ओ लंबू गुरुजी आत हे, मैं लुकात हों, झिन बताबे। हाँ, नहीं बता। बता दी। अजी, सुना तो। कूटो जाके। कहाँ है तुम्हारा बेटा, कहाँ है? ओ, जावा, जावा, घर अंगत लुकाए हे। आयो रे माँ। साला। मार झापड़। लेगा ला स्कूल। छोकरा ला बट। मारो, मार तो, मार। गुरुजी, हाँ। लेगा ला स्कूल, लेगा ला। खुल गे स्कूल, मिले के बिल्कुल बनही रे बहाना। माने बने, पढ़ही नहीं ता। साला। तू घर निकल, तू घर निकल। देखो, 20-25 मिनट कैसे पास होथे पता नहीं चले, काबर कि एकर वीडियो में सच्ची में स्टोरी होथे और कॉमेडी के साथ होथे, सुने में और देखे में दोनों मजा आथे। तो चलो, वीडियो लाइक करते चलना तुमन मन, वीडियो के साथ फिर से मिलथन, तब तक जय जोहार। नरेंद्र सरकार के सारा वीडियो मोर, अब तक से मोर ख्याल से बहुत सारा वीडियो मैं शेयर कर चुके हों, लॉन्ग वीडियो, पाँच-छह वीडियो तो शेयर कर चुके हों। और ओमे एक वीडियो बस रहिसे, अइसन याद नहीं आथे ओकर टाइटल का रहिसे, वही वीडियो बस मोला थोड़ा बोरिंग लगे रहिसे, यानी अच्छा नहीं लगे रहिसे, स्टोरी नहीं समझ में। बाकी आधा-आधा घंटा के, 30 मिनट के, 35 मिनट के, 20 मिनट के, जितना भी वीडियो देखे हों, सब एक से बढ़कर एक हे। सब में स्टोरी रहिथे, कॉमेडी भरपूर रहिथे। आज के वीडियो में कैरेक्टर बहुत सारा नहीं रहिसे, ओकर बावजूद भी स्टोरी रहिसे, अच्छा लगिस। एकर मेन कैरेक्टर यही है, वो जो अंधा बन रहिसे वो, ओकर कॉमेडी अच्छा लगथे और शायद तुमन ला भी अच्छा लगथे। चलो, कल दूसरा वीडियो के साथ फिर से मिलथन। वीडियो लाइक करते चलना और चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करना, ऐसे ही रोज कॉमेडी वीडियो देखे के लिए।